हर हर महादेव। मैया भवानी की जय। माता पार्वती की जय। कौरी पुत्र गणेश की जय। तो हे गुरु बहिना सब, एक राजा रहने और एक रानी रहली। एक राजा रहने और एक रानी रहली। उनकर कोनो औलाद ना भइने, लेकिन उ शंकर भगवान के दोनों जने बहुत पूजा पाठ करे लोग, बहुत ज्यादा पूजा पाठ करे लोग। ओ गांव के, ओ जहाँ शहर के रहल लोग सब कहे लोग कि देखा राजा रानी इतना पूजा पाठ करेला लोग, लेकिन फिर भी भगवान उनके एको औलाद ना देहले बाने। उनकर राजा के जो उनका धन दौलत बाटे, उनकर जो धन बाटे ओके के भोगी, के ओ पे उनकर राजा के धन पे आराम से खाई पी, के उनकर राज करी उनका धन दौलत पे। लेकिन भगवान कबो सुनतो ना रहने। लेकिन कहल जाला कि शंकर भगवान कहीं ना कहीं से अपने शिष्या के, अपने भक्त के पूरा जो कहल जाला कि उनकर इच्छा होला या कथा जो भी उनका मन में होला वो सब सुनत रहे ने कि देखा हमार शिष्या का करतली का नहीं करतली। वही तरह से शंकर भगवान कहीं ना कहीं दोनों जने के मन के बात सुनत रहने। दोनों जने के जो अंदर से अंतर्यात्मा कहत रहल उ सब कुछ जानत रहने। लेकिन दोनों जने पूजा पाठ करे लोग, दिन रात कहीं जहाँ भी केहू कहे वहाँ एगो औलाद खातिर जा लोग, लेकिन कबो एगो औलाद ना हो भइने। लेकिन जब राजा एक दिन निकलने अपने राज्य में ऐसे टहले खातिर, तो सब लोग कहे लगल कि देखा न कि जो निर्वंशी राजा बाने आज घूमे निकलल बाने, आज ले अपने महल में रहने हमें तो ठीक रहल हवे। सिर्फ इहे जानत रहले दुनिया कि इनका कौनो औलाद ना बाने, लेकिन आज आप उ अपन चेहरा दिखा के सबके बहुत गलत करतने। वो अपन चेहरा ना दिखाते तो बढ़िया रहले। जेकरे वंश चले वाला बाटे ओकरियो वंश ना चली अगर इनका चेहरा देख ली तो। आदमी ऐसे ही कही के ताना मारे लगने। राजा साहब के कान में जब ये आवाज गईल तो उनके बहुत दुख भइल, बहुत ही ज्यादा दुख भइल और वो अपने राजमहल के तरफ तुरंत मुड़ गई ने। कहने कि हम राज में ना घूमे जाइम, जब हमार प्रजा ही हमसे खुश ना रही तो हम खुश रह के का करम। जब प्रजा के हमार चाहत ने सब कि हम उनकर अपन चेहरा ना दिखाई ओ लोग के, तो हम अपन चेहरा आज के बाद कबू ना दिखाई। राजा वहां से मुड़ गइल बाने। अब मुड़ला के बाद से राजमहल चल गई ने और जाके अपने राजमहल के बागान में टहला तने, एने ओने घूमा तने, मन के बात मन में ले ले बाने, लेकिन रानी से नहीं खा कहत। ते गुरु महीना सब, अगर आप लोगन की कथा पूरा अंत तक सुनम तबे जाके आप लोगन के समझ में आई कि कथा के रहस्य और गुण का बाटे। आप लोगन से के विनती बाटे कि अगर हमारी ई कथा पूरा अंत तक सुनला के बाद से अगर आप लोगन के जो पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करो और ज्यादा से ज्यादा शेयर भी। तो जब राजा महल में घूमा तने और केहू से कुछ कहत ना बाने, तो रानी वही समय पे आयल बाड़ी। अपने जो रसोई घर होला, रसोई घर में से खाना बना के आयल बाड़ी और राजा राजा कह के बुलावत तली कि राजा साहब कहाँ गई नी, ये स्वामी जी कहाँ बानी, चली खाना खानी। खाना खाए के बुलावत तली, लेकिन राजा साहब ते अपने धुन में बाने, अपने जो बात सुनले रहने वो बात पे बाने कि देखा भगवान कितना पूजा पाठ करेनी, लेकिन तब वो भगवान हम पे दया ना कईने। तब वो हमके भगवान कैसनो एगो बेटा या बेटी ना देहने। ऊपर घूमत तले और घूमले के बाद से देखा तने कि देखा इनने से केहू देख लेता तो कैसे कैसे कहता लोग। रानी देखले बाड़ी वही समय पे टहलत हुए तो कहत अली कि अरे स्वामी जी आप इधर बानी, हम आपके कहाँ कहाँ ना खोजिएनी, चारों तरफ खोजिएनी और आप तो जाए वाला रहनी है कि पूरा राज्य घूमे, काहे आप राजमहल में आके इधर भीतर में आप आराम से ये बागान में घूमतानी जहाँ केहू नहीं आवेला। राजा कहता नहीं कि ऐसन बात ही बाटे, तू वे समय यहाँ से चली जा, ना तो तुहसे और हमार कुछ ना कुछ खराब हो जाई, यानी कि बात बिगड़ सकेला। रानी कहले बाड़ी कि का भइल, हम तो कुछ कहबो ना कैनी है और के का कहल है आप हमके बताई। राजा कहता ना केहू कुछ कहत नहीं खे और न केहू सुनता, बस हमार मन में मतलब शांति नहीं खे, यही से तू यहाँ से चली जा।
वहाँ से रानी उठल बाड़ी, कहले बाड़ी ठीक बा जा तनी, लेकिन जात जाते एक बात और जरूर पूछम कि आखिर का भइल हवे कि जैसे आप इतना नाराज बानी। तो का कह तलने उ मतलब राजा का कहले बाने पे कि सुनो, हमके बाहर निकलनी है, राज्य घूमे जात रहनी है, तो कुछ आदमी देखल हवे लोग, कुछ औरत देखली है, तो कहत लोग की का कि देखा ने राजा घूमत तने ई निर्वंशी राजा हमें ई का करे के बहरे निकलने हैं। जब हमार प्रजा ही हमसे खुश नहीं खे तो हम का करे राज्य घूमे जाएं। तो रानी कहली कि हम तो एक बात आप लोगन के बतावे के भुला गईली है कि मतलब हमें जे जे रहल सबसे कहतली कि हम आप लोगन के एक बात बतावे के भुला गईनी है कि हम गर्भ से बानी, हमार दूसरा महीना चलता। अब राजा साहब सुन के बहुत खुश भइल बाने और बहुत ही ज्यादा खुश भइल बाने। पूरा नगर राज्य में लड्डू मिठाई सब बंटवले बाने। और बंटवाला के बाद से का भइल बाटे कि रानी के धीरे धीरे दिन अब ते ऊपर जाता, यानी कि रानी के दिन अब नजदीक आयल जाता। और रानी उतने चिंता में पड़ल जातली कि कैसे हम राजा के अब कहें, काहे कि उनका दुख देख के रानी के मुंह से यह निकल गई कि हम गर्भ से बानी, लेकिन वो कैसे सही बात कहें कि हम का करें कहाँ से। अब उनका मन में यह होता कि कैसे का करें, भगवान हमके थोड़ा सहायता कर देते, लेकिन भगवान कौने विधा से सहायता कैले बाने। ध्यान से सुनम गुरु बहिना सब कि कौना विधा से भगवान सहायता कैले बानी। जेकर केहू ना होला ओकर भगवान होने, ई ते आप लोगन भी जानत हो कम गुरु बहिना सब, जेकर केहू ना होला ओकर भगवान होले। ई जगह पे उनकर भगवाने सब कुछ भइल बाने। अब भगवान कौने विधा से सहायता कैले बाने उनकर ध्यान से सुनम गुरु बहिना सब। अब रानी के मन में ई भइल बाटे कि हमारी एगो दासी जो बाड़ी उ हमार सब बात मानेली और उ हमसे जितना बात कहेली हम उनकर सुनेनी और हम जो कहेनी उ सुनेली समझेली। अब वो दासी के बोलौले बाड़ी, अब बोला के और उनसे सारा बात कहले बाड़ी। तो दासी से कहले बाड़ी कि देखो तू हमार सुनेलू, हम तुहार सुनेनी, जितना हम बात कह तनी तू ऐसे समझिया और समझला के बाद से तू हमके रास्ता बताइया। दासी कहले बाड़ी ठीक बाटे, आप हमके बताई। तो ओकरे बाद से सारा बात बतौले बाड़ी रानी। तो अब सोचत तली का कइल जा। 9वां महीना जब आइल बाटे, एकदम नजदीक आ गइल बा दिन, तो राजा पूछत तने तुहार समय कहिया बाटे। तो रानी अब सोचत तली का कही, तो फिर हिचपिचात हुए, उनका मन में शंका करत हुए कि राजा के कहीं फिर से तकलीफ ना हो के कोनो बात के। तो कहले बाड़ी कि जहिए समय आ जा, अब कोनो समय ज्यादा नहीं खे, अब ज्यादा समय नहीं खे। फिर से दासी से बोलले बाड़ी, बात कहले बाड़ी। 2-4 दिन के बाद दासी कहले बाड़ी कि देखल जाई जब समय आ जाए। ते समय आइल बाटे, नजदीक आइल बा, जैसे भइल तो उसे ही उदासी अली। अदासी अला के बाद से कहतली कि जाके बता द राजा से कि उनका सुंदर पुत्र पैदा भइल बाने। लेकिन रानी अब सोचत तली अब का कइल जा कि ई दिन तो आ गइल, हमन के बता देहनी के कि हाँ एक सुंदर पुत्र पैदा भइल बाने। अब ओकरे बाद से राजा खुश भइल बाने। फिर चारों दिशा में अपन नगर में खूब अजोड़ कैले बाने। चारों दिशा में लड्डू पेड़ा सब बंटवले बाने। अब बंटवला के बाद से अपने पुत्र के देखे खातिर जब अपने राजमहल से उनके अपने रानी के जहाँ वो वैद वाला जो हॉस्पिटल रहल जेमे लइके बच्चे होत रहने वहाँ जातने, तो सब केहू अब मना कर देले बाटे, काहे कि उदासी कहले रहली कि राजा साहब अंदर ना आ पावे। अब राजा सोचत तने कि काहे हमके अंदर ना आवे देता लोग। फिर रानी कहले बाड़ी कि जा ए समय के तू संभाल लिया, ए समय के तू ए दासी संभाल लिया। उनका दासी आयल बाड़ी, कहले बाड़ी कि देखी राजा साहब कि आपसे के विनती बाटे कि आप अभी अपने पुत्र के ना देख सकेनी,
काहे कि आपके पुत्र जो बाने उ 27 में पड़ल बाने, कुछ ऐसन मुहूर्त में पड़ गइल बाने कि जेमे बाप ना देख सकेने, सीधे आपके जब आप अपने बेटा के शादी करम तबे देख सकेनी। अब राजा बहुत तकलीफ में, बहुत कष्ट में पड़ल बाने कि भगवान इतना दिन के बाद देबो कइने, तो हम इतना दिन के बाद कैसे अब देखम। फिर खुश बाने कुछ बात के सोच के कि चलो अब ते ई केहू ना कही कि हम निर्वंशी बानी, अरे कबो ना कबो तो देखबे करम। अब वो बात के लेके खुश बाने और दिन बीता था। अब दिन रात बीता था, राजा सोच में पड़ल बाने कि हमार लइका के हम देखबो ना कइनी, शादी कैसे हो जाए। फिर सोचता ने कि 17-18 साल की उम्र में शादी तक कर दे, लेकिन अपने बेटा के भी तो देख ले। अब दिन रात बीता था, लेकिन रात दिन अब जो वो उनकर रानी बाड़ी अब सोचत तली कि अब कैसे का कइल जाए। जैसे समय आ जाए शादी के तो केहू न केहू शादी के लिए अइबे करी, और राजा हैं के हम रानी हैं, आखिर समय के हम कैसे का करी। और हमार केहू हइयो नहीं खे, भगवान से विनती कर तली, सारा बात भगवान के भोलेनाथ के बतावे, सब कुछ कहे सुने और रोज पुकारे कि हे भोले बाबा हमार विनती स्वीकार कर ली। अब ओकरे बाद से शादी के समय आयल बाटे, सब राज्य से बहुत लड़की के रिश्ता आवे। अब राजा साहब सोचे कि अब लइका के कैसे देखाई, लइका के देखा ना पावे तो रानी के बुला के, दासी के बुला के दे, कहे कि हई फोटो बा ले जा, हई राजा के दिखा दिया, यानी कि अपने छोटा राजा के दिखा दिया। और उनसे राजकुमार से पूछिया कि उनका लड़की पसंद बा कि ना। एक जगह बहुत सुंदर लड़की रहली, राजा के लइका से बियाह करे तैयार हो गई रहली। रानी बड़ा मतलब उनके पसंद कैले ली कि हमरे घर के बहू बनी है, लेकिन अब सोचे कि हम अपन बेटा के कैसे बैठाएं, कैसे का करें, कुछ समझ में नहीं आवता। तो जब शादी के मुहूर्त सब कुछ तय हो गइल बाटे, तो फिर रानी सोचत तली कि अब का करी, अब तो समय नजदीक आ गइल बा कि हम राजा कहाँ से, यानी कि सुंदर पुत्र कहाँ से हम लेके आई। अब सोचत तली राजा से फिर वो अपने दासी से कहले बाड़ी कि जा कह दिया कि जब हमार बेटा, यानी कि जब हमार पुत्र यहाँ से जाइए और उनने से वापस आई हैं, तबे जाके राजा साहब अपने पुत्र के देख पाई हैं। लेकिन यहाँ से जाए के बाद केहू ना ही देखी और ना केहू वहाँ देखे की कोशिश करी, ना तो देखे की जब कोशिश करी तो वहाँ से वो गायब हो जाई हैं। राजा साहब कही देले बाने ठीक बाटे, हम ना कहीं देखम ना केहू के देखे दे। अब वही तरह पालकी में उनके बैठावल गइल बा और लेके वहाँ से हो तने लोग चलत तने लोग, मतलब वो राजमहल से पर परछावन भइल बा। लेकिन पर परछावन में के परछावन कैले बा, सिर्फ उनकर दासी कैले बाड़ी और उनका माँ कैले बाड़ी। लेकिन के परछावन कैले बा लोग, गुरु बहिना लोग ध्यान से सुनो। उ परछावन कैले बा लोग जे के आटा के खूब बढ़िया आटा के सान के और खूब बढ़िया के एकदम इंसान बना के रख देले बा लोग, यानी कि सुंदर लड़का के मूर्ति बना के उनकर फोटो जैसन एकदम खूब बढ़िया से मूर्ति बना के खूब लड़का नियर बैठा देले बा लोग। राजा नियर उनके टोपी ओपी पहना के खूब अच्छा से तैयार बना के तैयार करके विदा कैले बा लोग। अब वहाँ से राजा साहब लेके निकलल बाने, बारात लेके निकलल बाने। अब उनकर जो समधियान रहल थोड़ा दूरे रहल जहाँ शादी होके जात रहल, तो कुछ रास्ता में बैठल बा लोग आराम करे एक पेड़ के नीचे। जब पेड़ के नीचे बैठल बा लोग तो हमें से शंकर भगवान और माता पार्वती घूमत हुए जाता लोग। तो पार्वती माता का कहले बाड़ी कि चली देखल जा ये डोली में केकर जाता, कैसन दुल्हा बाने, कितना सुंदर बाने, कितना सुंदर बाराती और इतना बाराती जाता। तब शंकर भगवान तो सब जानते रहने, तो कहने चलो देख लेवल जा। गई लोग नाग और नागिन के भेष में देखा था लोग कि वहाँ तो एक दुल्हा के ना एक आटा के मूर्ति के जाता शादी होके वहाँ से। तो पार्वती माता का कहतली ई कैसे हो सकेला कि ई तो यहाँ एक आटा के मूर्ति बाटे, एक मिट्टी के मूर्ति बाटे, आखिर इनकर शादी वहाँ कैसे होई। अब शंकर भगवान से कहतली, शंकर भगवान तो सब जानते रहने,
तो ये गुरु बहिना सब ओकरे बाद से जो शंकर भगवान से पूछे लगली कि देखी आपके पूजा पाठ सब केहू करेला, दुनिया में सब केहू करेला, तिनकर माता भी कैले हुई हैं, आप हमके सही सही बताई कि ई रहस्य का बाटे। ओकरे बाद से शंकर भगवान सारा रहस्य बतौले बाने पार्वती माता से आ कहले बाने कि इनके सुंदर पुत्र मिली हैं, लेकिन कब मिली है, एकदम जो लास्ट सीमा बाटे तब मिली है। तो ओकरे बाद से पार्वती माता कहले बाड़ी तब कैसे इनके सुंदर पुत्र पैदा मतलब हुई हैं, कैसे ये सुंदर पुत्र के रूप में ये मिट्टी के जो बाटे अभी बदली हैं। तो कहत तने शंकर भगवान की मिट्टी के जो इहाँ मूर्ति बाटे देखिए लास्ट समय में इंसान हो जाई हैं। ओकरे बाद से पार्वती माता समझ ना पौले बाड़ी, कहतली कि राउल खेल निराला बाटे, जब दुनियादारी में हम ना समझ पाऊनी तो दुनियादारी के समझ पाई। तो शंकर भगवान कहले बाने अच्छा चला तू घूमे चलल जा जहाँ मन के निकलल रहनी। दोनों जने निकलता लोग, लेकिन माता पार्वती के मन में एक के बात ही बाटे कि वो जो मिट्टी के मूर्ति बाटे ओके इंसान कैसे बनई है। अब वहाँ से सोचत तली सोचत कहत का बाड़ी कि ऐसन बात ही बाटे स्वामी जी कि आपसे एक रिक्वेस्ट बाटे, एक विनती बाटे। कहने वाले वो कहत का बाने शंकर भोले बाबा कि अच्छा का कहत तलू हमके बतावा जल्दी से। सब बात कहले बाड़ी कि सुनी हमार मन में हृदय में के बात ही बाटे कि जो सुंदर मूर्ति के वो बाने वो जहाँ बियाहे जातने वो लड़की अगर देखिया ए रूप में तो जीते जी मर जाई है। उनका माँ बाप तो सब जनते बाने, लेकिन उनका बाप नहीं खा जानत। वो लड़की के यहाँ जहाँ शादी होके जाता ऊ नहीं खे जानत, सिर्फ उनका माँ जानत अली। शंकर भगवान कहतने कि देखा तू चिंता न करा, सब कुछ बढ़िया होई। कहले बाड़ी ठीक बाटे चली देखल जा, बैठ के उनका बियाह कैसे होता। तो वहाँ से फिर वो लोग के होश में यानी कि जहाँ आराम कैले बा लोग आराम क के डोली का हार जे लेके जात रहल उठल बा लोग। राजा अपने प्रजा के सबके उठौले बानी, मंत्री से लगाए सबके जगह के कहतनी कि चली बारात के समय हो गइल बा, हमन के जाए के समय बाटे दुआरे पे। अब ओकरे बाद से निकलता लोग और निकलला के बाद से लेके जाता लोग। अगैला के बाद से पहुँचला वहाँ दुआरी पे पहुँचल लोग और पहुँचला के बाद से फिर वहाँ पहुँचता लोग। शादी उदी के तैयारी होखे लगल, जौने तरह से गए रहने वही तरह से डोली बैठा देवल लोग। डोली में से केहू अंदर देखल ना कि के हवे। अब शादी होता, बाहर बाहर शादी भइल, सब कुछ भइल। फेरा ओरा लेवे के समय आइल तो वही कपड़ा में लपेट के कहले रहली उनका माता जी लेवे के कपड़ा सहित लपेट के ले बाड़ी फेरा। आप तो सोचा तने राजा साहब की काहे ऐसन का होता। वहाँ से फिर वापस उनका विदाई करवौले बाने, अपने पतोह के विदाई करवा के लेके वापस आइल बाने और रानी से पूछे जात रहने कि काहे तू ऐसन कैलू है कि देख वहाँ भी हम अपने पुत्र के चेहरा नहीं देखले, हम भी नहीं देखले, आखिर कौना समय देखम तू बताव। अब ओकरे बाद से का भइल बाटे कि वहाँ से जब वापस आइल बाने पूछा तने तो रानी कहले बाड़ी कि जाके देखी वो कितना सुंदर अपन लड़का बाने, अपने बेटा के जाके देखी। काहे कि जब वहाँ से वापस आइल बाने शादी करके यानी कि जो मिट्टी के मूर्ति रहने शादी करके आइल बाने कि वो मिट्टी के मूर्ति ना उतरने यानी कि वो डोली में से मिट्टी के मूर्ति के रूप में नहीं खा उतरल, एक इंसान के रूप में उतरल बाने। बहुत सुंदर से वहाँ सब कुछ भइल बाटे, तिलक भइल बाटे, सेनुर बहराई भइल बा और खूब सुंदर से आराम से निकलल बाड़ी दुल्हन आ जाके कोहबर बैठावल गइल बा, सब कुछ खियावल पियावल गइल बा। ओकरे बाद से वो अपने घर में गइल बाड़ी। अपने पति के जब देखले बाड़ी तो खुश हो गइल बाड़ी कि हमार पति इतना सुंदर इतना अच्छा बाने। अब ओकरे बाद से रानी भी सोचत तली कि सब कैसे भइल बाटे। तो शंकर भगवान एक दिन सपना में आके कहले बाने कि तू हमार दिन रात पूजा पाठ करेलू, तू हमार ध्यान में हमेशा रहेलू, तो देखा तुहा के सुंदर पुत्र हम देले बानी जेके तू हमेशा अपने पास रखिया, अपने सीना से लगा के रखिया।
कबो तो के कष्ट ना होई कोनो बात के। अब राजा रानी बहुत खुश भइल बा लोग। रानी इतना खुश बाड़ी कि हमार इज्जत, हमार जो भी अभिमान बाटे, भगवान भोलेनाथ, शिव शंकर भोलेनाथ हमार इज्जत पानी बचा लेले बानी। अब बहुत खुश भइला के बाद से चारों दिशा में मोरे मिठाई से बहुत कुछ बटवले बाड़ी, बहुत खुशी मनावत हली। और खुशी मनावले के बाद से उनका सुंदर पुत्र यानी कि जो पुत्र रहने उनके मेहरारू के यानी कि उनका पतो के भी गर्भ से एक सुंदर पुत्र पैदा भइल बाने, यानी कि वो रानी के नाती भइल बाने। अब बहुत खुशहाल से रहता लोग, बड़ी आराम से रहता लोग। ते गुड़ बहिना लोग, अगर हमार कथा आप लोगन के पसंद आई लोग तो चैनल के लाइक और सब्सक्राइब करम, ज्यादा से ज्यादा शेयर करम जरूर।